मामड़ी आई माय, मलेच्छ तेमड़ो मारियो। थान आपरो थाय बसो गिरवरां 20 हथी। ए माड़ी रिद्धि दे, सिद्धि दे, अष्ट नव निधि दे, वंश में वृद्धि दे, वाघ वाहनी। मने हृदय में ज्ञान दे, चित्त में ध्यान दे, अभय वरदान दे शंभु रानी, मारो दुख दूर कर, सुख भरपूर कर आशा। ए माड़ी रे दुख को दूर कर, सुख भरपूर कर, आस संपूर कर, मने थारो दास जानी। सजन से हित दे, कुटुंब से प्रीत दे, जंग में जीत दे मात भवानी। रक्षा कीजे माँ ढेरणी, मही त्रिलोक की मंडनी। रक्षा कीजे माँ ढेरणी, मही त्रिलोक की मंडनी। वंदना मटदासोड़ी माँ, तेमड़ा धरणी धणी। वंदना मटदासोड़ी हो, तेमड़ा धरणी धणी माँ। रक्षा कीजे माँ ढेरणी, मही त्रिलोक की मंडनी माँ। तेमड़ा धरणी धणी, हे माँ तेमड़ा धरणी धणी। जय हो। आदि शक्ति अनादि अम्बे माँ, असुर खल दल भंजनी। आदि शक्ति अनादि अम्बे, असुर खल दल भंजनी। ब्रह्मा विष्णु महेश शेष सब रचणहार निरंजनी। ब्रह्मा विष्णु महेश शेष माँ रचणहार निरंजनी। रक्षा कीजे माँ ढेरणी, मही त्रिलोक की मंडनी। तेमड़ा धरणी धणी, आई नाथ आवो मावड़ी। जय हो। अरे पुत्र मृत्यु लोकन पठायो, वंश क्षत्रिय रक्षणी। पुत्र मृत्यु लोकनी पठायो, वंश क्षत्रिय रक्षणी माँ, वंश क्षत्रिय रक्षणी। पुत्र वचन करण पूरण, तू वरण चारण बणी माँ। पुत्र वचना करण पूरण, तू वरण चारण। हिंगला गिरी हिंगलाजा विकट पहाड़ा विराजणी माँ। हिंगला गिरी हिंगलाजा विकट पहाड़ा विराजणी, विकट पहाड़ा विराजणी। मात श्रीमुख आप यात्रिक प्रातः मांग संपूरणी। रक्षा कीजे माँ ढेरणी, मही त्रिलोक की मंडनी माँ, तेमड़ा धरणी धणी, धरणी धणी। बोलो आवड़ मात की, बोलो माँ हिंगलाज भवानी की, शंकर भगवान की जय हो। कृष्ण बलदेव की जय हो। जय हो। क्या ठीक है मैं? हैं? नहीं, वे साज बाज रे बारे में थे, थोने बेसी लागे, थे थोने कह दिया। हूँ कह दे कि भाई मने बजावण को दे। ना, ना। जणा पहली कड़ी में क्या हो कि हिंगलागिरी हिंगलाजा विकट पहाड़ां विराजणी। तू बिण पहाड़ां में विराजणी, जिण पहाड़ूं सबसूं पहला है जको संवत 808 में आवड़ मां रो अवतार होयो। आदि शक्ति अनादि अम्बे असुर खल दल भंजनी, ब्रह्मा विष्णु महेश शेष सब रचनहार निरंजनी। सबकी रचना करने वाली तू ही है। पछे कहे पुत्र मृत्यु लोक न पठायो, पठायो यानी कि भेजियो। वंश क्षत्रिय रक्षणी, पुत्र वचन करण पूर्ण तू वरण चारण बणी। हिंगलागिरी हिंगलाजा विकट पहाड़ां विराजणी, मात श्रीमुख आप आवड़ प्रातः मांग संपूर्णी। जिण जागा कोई भावना हूँ थारे अगर फेरी देवे, जको री मांग पूरी हुवे। जिण मांग पूरी केरी होई, जो चौथी कड़ी में कहवे, मांग सत एक बार मामण जलम मो घर जोगणी। ए माँ, हरी जन्म मो घर जोगणी। मांग सत वरदान मामण जलम मो घर जोगणी। सात रूप धार शक्ति बैन सा तू ही बणी। रक्षा करो मैया, रक्षा कीजे माड़ रैणी। रक्षा कीजे माड़ रैणी। माड़ रैणी मतलब माड़ केने कहवे, माड़ कहवे इण धरती ने, जिकने क्या करे मरुधर। जिण जगह री है, पुराणे गायक जगह गाया करता राग माड़। राग माड़ रो मतलब कि धरती में हूँ अनायास उत्पन्न होड़ी राग, जिकने कहे माड़। ई माड़ धरती में थारी विशेष कृपा रही। रक्षा कीजे माड़ रैणी, मही त्रिलोक की मन माड़ रैणी, यानी थारी विशेष कृपा रही। करणी रूप में तू आई, इंद्रबाईसा रूप में तू आई, आवड़ रूप में तू, आवड़ जी रूप में तो आवड़ जी शरीर राखियो 191 बरस। 191, लगभग 200 बरस। जिते रह्या जिते विशेष है जको। आवड़ मुख यूं आखियो जात धर्म ना जावसी, इष्ट धर्म ने छोड़सी बे घणा पिछतावसी। आवड़ जी अलोप होया नी, समत 999। सातों ही बहना तारंग शिला माथे बैठ र पासा सीधा आया हिंगलाज पीठ, हिंगलाज की तरफ उत्तर दिशा में। जणे चारण राजपूत, साधु संत वगैरह, बड़ा बड़ा गुणी ज्ञानी कवि पगां पड़िया, माजी थे जाओ जणे म्हारो क्या हो सके, संसार में तो सिस्टम हो ही जावे, आवे जगह सब जावे। तो आ कलयुग रो ओ प्रभाव म्हारी क्यों निभी, जणे कहो इष्ट राखो जिण जगह इज, बाकी शरीर का सिस्टम नहीं है। भगवान कृष्ण 125 वर्ष रह गया। हाँ, इष्ट बिष्ट ना कर दिया। रामचंद्र जी महाराज लाखों वर्ष रह गया, आखिर में संसार सिस्टम होई छे। पण जिको इष्ट राखी धर्म रे माथे चाली वारी महिमा संसार में होवेला, मैं रक्षा करूंला। बोलो अम्बे मात की। लाला जय बोलो, कोई बात आऊंगा। ले, लो कई लार बैठ के और कईं कर दो। और कईं करो, कईं बड़े कईं करो, बैठा और जय बोलो जोर और कईं करो। ठीक है, कईं बोलो। और थारो और कईं वहम हो कईं। हैं? लोग देख भाई, आऊं कोई, आऊं क्यों कहे? जरा बस कई की ऊबा हो जाया करे, जागरो के, आऊं जो आवरा, देखो, देखो नहीं। शाम रे पोर एक भाई आप घर में गयो कि सुबह 7 बजे नाश्तो और पछे हाथों हाथ टिफिन तैयार। जे नी मिलियो, तो लुगाई डांग खने पड़ी हाथ घाल के, नी मिलियो तो? के नी मिलियो जणे, के जणे काई? के जणे बस ऐसे दोनों का मने खुद नहीं करना पड़ी, उठता पण ना दो रोटियां करनी पड़ी, क्योंकि बस नटकी फट दो, हाथ गल जाएगा। देखो, लोग कह के ना हूँ कोई दार कोई करो, यार बस हूँ जय बोलूँ और तो कोई कर सकूँ मैं। क्योंकि स्वास्थ्य को मद्देनजर रखते हुए मेरे को काम करना पड़ता है। मैं तो एका दुक्का आयोड़ा ने, मैंने सब एक एक जणो घरूं आयोड़ो, थे लोग सब गाँव रहो। और दुनिया में कहावत भी चाले कि जो हाडला हूँ ढींगर सी नी डरी तो भगवान को डरे नहीं। ठीक है नहीं? तो अड़से को डरना पड़े विशेष माने। हाँ, तो यूं कहीं कहना। तो संसार नेमी होई छे, सपा हुदो रहो तो बिना कोई जीवण को दे नहीं। हेंगा हिदी लकड़ी पहला काटे लोग। हिदिया, हिदा हिदा रहो, तो गिरी गिरे पहला है, कि लकड़ी हिदी आ गई। तो थान लोगों शैली जी ज्ञान अठीर बहुत मन बढ़िया लागी। गाड़ी चलावा जो आगे हॉर्न बजे बजे थक जाओ, लारे पिन ठा तो छोटी गाड़ी स्पीड बेस मरिया साइड को दे। जागरण में जा तो मैं बड़ा सा जो आगे वीरेंद्र सिंह लारे पे मारे, मने क्या इन्हें अगले ने ट्रक ने हॉर्न बजाओ तो मैं बजा दिया, तो थे गाड़ी साइड करो, बन जाओ, खन कर काट आगे रोक करके तो रोक दो। का गाड़ी रोकी, वो कौन 1000 में कोई यार। रोक और पाछे करी आरती। मैं कह्यो, बस आधो घंटो साइड पहले दे देता तो यूं निकल जाता, ही निकल जाता। सेवा जिकी भाग री है नी, संसार में किसी देवता देख लो, एक हाथ में तो फूल है, गणेश जी रे लाडू है, केरी कईं है, केरी कईं, वणी बीजोड़े हाथ में। गणेश जी ने देख लो कि हाथ में कवाड़ो है, जिके ने फरसो कह्या करो को। शिव जी ने देख लो एक हाथ में त्रिशूल, क्योंकि संसार रो संकेत दियो दुनिया ने। साहब रह्या ज्यों ढींगर सियाळा रे हेलो रह ज्यों, ये लोग जीवन को देख लिया। बोलो कर्दला मात की जय हो। जय हो। मैं तो बहुत बढ़िया सिरजावां गाऊं हूँ। सिरजावां बढ़िया, गायकी म्हारी बढ़िया नहीं हो, ये जाति आगे मैं कोई गा सकां। मैं तो ये कहूँ ही कि म्हारो सोनलाल राणो देहात रे, जो कुछ म्हारे गायकी रा गुरु हा, तो मूल में इतनी बात है कि बस जेड़ो तेड़ो है जको कहीं ना कहीं पग पत्ते री बात कहूँ, सफा बेहुबती बात को करो नहीं। बाकी गायकी में तो ई जाति ना पाऊँ, कोई ना हो। फिर भी मैं बहुत बढ़िया गायक हूँ। और तू बढ़िया धार्मिक आदमी हूँ। अपने खान पान और हर विषय में गांव में जार पूछ लिया, आचार विचार व्यवहार हूँ। म्हारे घर जो मैं हूँ ज्यादा धार्मिक है। मंदिर जावा ठाकुर जी रे सुबह सुबह पगां उभराणी, पाछी आवती चप्पल पेरड़ी हुवे। अब यूं धार्मिक तो ऊपर तो कोई हो सके। बड़े भाग चप्पलां भेळे कर ली घर में कोई बुरो एक बात होवे जी, किस कह सो क्योंकि मैं चालणो भाई। जण के, चलो, आ तो हंसी री बात होगी, अब मैं थाने सिरजा हुणाऊं। जण के पुत्र मृत्यु लोक न पठायो। पुत्र यानी कि थे थारे संग गयो, जो चारक, बीने बस चारण जाति संसार में प्रसिद्ध होई, थारा अवतार होया नाना प्रकार रा, विशेष कर चारण जाति माथे। राजपूतों ने इन जाति को विशेष कर प्रेरणा स्रोत माना, गुरु माना। राजा मान सिंह कहो, अकल विद्या चित्त ऊजळा, इदको घर आचार, रजपूतां बिच बधती, चारण बातां चार। ए चार बात राखे बीं में सरस्वती। बाकी आ लौंडी जात बामणों मानी कोनी, बस भगवती ने भेजणी पड़ी सामने। जण चौथी कड़ी में कहे के पाय सधन मामण जी जिका चारणां, जिका गिलास पीठ छव फेरियों दीनी, जसमाल जी दीनी द्वारिका और मामण जी दीनी, कई हरि भक्त होया, कई आदि शक्ति रा भक्त होया। मामण जी छह बार गया, सातवीं बार आदि शक्ति प्रगट हो परा और कहो के मामण मांग ले, कियां आवे तू, संतान को इंजन गया तो मने कहने संतान वास्ते हा। पण प्रगट होया, जण पछे मामण जी कह दियो कि मैं तो चाहूं थाने। ओ तो एक हात बार आयो तो और मांग के थाने ही, तिबारा मांग के थाने, सात बार एक ही बात मांग करी कि मैं थाने। जण के अब मैं खुद ही थारे अठे हात है तो हात रूपां में ही थारे मैं आंगणे में जन्म लेऊंला। जण सातों शक्ति रा रूप में ऐसे के प्रगट होया। मामण जी चारण जन्म लियो। जण के पाए सत वरदान मामण जन्म मो घर जोगणी। एक ही बात कही, म्हारे घरे जन्म। मांग सत वरदान मामण जन्म मो घर जोगणी। सात रूपां धार शक्ति बहन सातों ही बणी। रक्षा कीजे माड़ रहणी। सातों ही बहना बण बणी रे मामण जी हिंद में रहता। पीछे में सिंध पाकिस्तान बग गया तो नाव नाव हाका ली जाने यूपी रे बिहार है जो। बाकी अलग को आने मतलब अलग अलग राजा महाराजा राज करता, कठी बादशाह करता। तो नानणगढ़ रो जको बादशाह हो, बिण हलके में मामण जी रहता। ए सातों जलमी, सबसूं बड़ा आवड़ जी हा। बीर मेहरखो एकलो, एक मेहरखो नाम रो भाई र हात बहना। भाई मेहरखो एकलो और जामण जाई सात, सातां माई शिरोमणि आवड़ भया जगत विख्यात। जण के कोई चुगली कर दी जार, बादशाह ने कहे, भाई थे लोग करड़ा करड़ा बो, भाई म्हारे घरे रूमो है, रियो है, फूट रे, फूट री कटे एक चारण रेवे गरीबियो, ऊन का तो बढ़िया टाइम पास करे, हात बेटियां जिको सबसे बढ़िया आवड़ है, देखो तो ठा पड़े कि रूप रंग केने कहवे, रूप रंग री परिभाषा तो ठा पड़ी। जण बिण बादशाह आपरे जो कंवर अभी ने हुक्म दियो, तो जार देख यार, अब नक्का कर लो, एड़ा इतनी सुंदर लड़की अठे देखो कहीं हो। बे जो माइस राखता, बाप कहतो, भाई बाहर नहीं फिरनो। जण एक कोई नायणी जण कहो कि बे फलाणी जगह नाडी में नहावण जावे, सातों बठे जा देख लिया। एकदम सौ जो किसी किसी फूट जिक लिया, रगड़ रगड़ लिया, कहीं पता लागे। जगह नाडी नहावती सातों ही जण जगह, वो बादशाह रो कंवर जार ऊभो रह्यो तो पाणी में सीधी है जो है, अलोप हुआ है। ने पांचवी कड़ी में कवि मूल जी मोतीसर काई लिखे, देखो। अरे ये माँ बादशाह करियो कोप पूरण, लार फौजां लगणी बादशाह की। कीधो कोप पूरण, लार फौजां लगणी, सीरसा तूं नीर नावत, अरे सीरसा तूं तीर नावत, नीर तज भई नागणी। मां रक्षा कीजे, जाओ कृपा कीजे, मां म्हारो हेलो सुणजे मावड़ी, मैत्र लोक की मंडणी मां, देमड़ा धरणी धणी, देमड़ा धरणी धणी मां, देमड़ा धरणी धणी, रक्षा कीजे मां धरणी, मैत्र लोक की मंडणी मां, देमड़ा धरणी धणी। हेलो। आज के कलाकार भाई प्रेमदान जी चारण, गांव राणी सनेरी, और के पर संगीत कर रहे हैं प्रेम भाई राणा, गांव सरावड़ा भोजास। तबला पर संगीत कर रहे हैं हमारे माल भाई मदन बैरा भाई, गांव छोवा, और रिकॉर्डिंग कर रहा कृपा ग्रुप साउंड, ताराचंद सोनी, सिंध ग्रुप। आज को जागण आड़का भाईचान और संग हमारे मिंदर। जय हो। अमर हो जाओ सदा। 12 लख भये पिताजी व्याकुल, मां तूं अधर वाहन उडणी। मां, ओ, हरी। 12 लख भये पिताजी व्याकुल, अधर वाहन उडणी मां। अरे अधर वाहन उडणी पार अपरम, अरे पायो मां परचो निज पिता दृढ़ता बणी। मां रक्षा कीजे, कीजे, कृपा कीजो मां, रक्षा कीजे मां धरणी, महिद्र लोक की मंडणी, मते मड़ा धरणी धणी। अरे तारी है जहाज साहूकार की डूबंती मां। अरे दीनो मां आवड़ा चारण तन धारियो, विश्व विस्तारियो सुजास बातां। अरे पावड़ी है कि किम पेट पसारियो मां, महण किम जारियो आज माता। 800 लख कोस बैदो अगर विनती ना सुणी मां। अरे 800 लख कोस बैदो सागर विनती ना सुणी, मां थारी समंदर विनती ना सुणी। हाकड़ो एकण हथाली जल समायो जोगणी। हाकड़ो अरे एकण हथाली मां, हाकड़ो एकण हथाली जल समायो जोगणी। रक्षा कीजे मां धरणी, महिद्र लोक की मंडणी, हे मड़ा धरणी धणी। जय बोलो आवड़ा मात की जय हो। बोलो बाबा भैरूनाथ की जय हो। कपिलेश्वर भगवान की जय हो। जणे केवे सातूं बहना प्रगट होई इण जगह सूमरा। आ एक साख होया करे मुसलमानां में, जणे के बादशाह कर कोप पूरण, लार फौजां लगणी। नाड़ी माथे गयो जणे बिण आर केयो के बे तो नावती तो देखी, पछे कोई किने अलोभ होई किने नी। जणे के बादशाह कर कोप पूरण, लार फौजां लगणी, सीरसा तूं तीर नावत, नीर तज भई नागणी। जण पासो आर के भळे निकळ गई जण थे कोई करो, जण लारे फौज लगा दी। भेळे भी अगर हाथ नी आवे तो हाकड़ होवे बी टेम में बांध जको समुद्र बहतो समुद्र। ए जिकी पासे भगवती हो जो के अठे हूँ निकलो, अठे मलेच्छ लोग है, जिण जागा आपां ने लीला करणी है, महिमा करणी है, तो पासा मारवाड़ ने पधारिया। सातूं शक्तियां जणे बिण हाकड़ ने कहे, भई तू मने जगह दे। 800 लख कोस बहतो समुद्र विनती ना सुणी, तो हाकड़ो हेकण हथाली जल समायो जोगणी। रक्षा कीजे माडरेणी, मैं त्रिलोक की मंडणी। सबसूं पहलो परवाड़ो आवड़ जी रो किसो होयो और सबसूं मोटो धाम बजियो। पछे जको तेमड़ो नांव रो जको सेनापति हो, बी टेम जको बादशाह बो रूप बदल लेतो, आ वां कने विद्या ही। भैंसो बण जातो। भैंसे रे रूप में तेमड़े पहाड़ रे माथे रहतो जको जैसलमेर 35 किलोमीटर साइड में है, अगले पासे। पछे आवड़ जी सबसूं पहला रामदेव जी जैसे पहला भैरू कने पहुंचा नी, आप सिधाया एकला रे कोई ना संग में साथ, वन में धूणी तापता गुरु मिलिया बाली बालीनाथ। बालीनाथ जी के बेटा तू जा परो ठीक रहे। के बाबा मैं अतनो पौर हो गयो, मैं आ गया जो आ गया। आ गया नहीं भाई साहब, तू मान ले, आ जगह आया जगह पासा को गया नहीं, तू म्हारे भेळे के रह करे। के बाबा टाबर हूँ। के टाबर है, पण अठे टाबर टाबर सब है। पासा घर बढ़िया लागे कोनी भाई थाने? के बाबा आज तो अठे ही रहसो। के भाई साहब टाबर बांदर जात। जण फखरुद्दीन जी लिखियो के बालीनाथ जी बोलिया, बेटा सुण ले म्हारी बात, समझायो समझे नहीं रे, टाबर बांदर जात। आखिर भाई लोग क्या करे, टाबर बांदर, हूँ जिद करतो ना, टाबर भगवान। हकीकत समझ गयो कि आज ठा पड़ गयो, टाबर तो बांदर जात। तू मान ले, तने मारेला भैरूड़ो भोपाल अजमल आंगणी। वो मारियोड़ा थे बैठा हो के बस मैं बैठा हूँ खाली। अरे मैं हो सके गड़बड़ करे, हो सके थारा आगे मानी गिरे भाई, तू निकल जा। नहीं, आ बात है टाबर री। टाबर भगवान भी हुवे तो टाबर बांदर भी हुवे। दादो पोतो जावता मार्ग मार्ग हमें गुरुजी आ गया, मास्टर जी। तो टाबरियो कहे, दादा थे लुक जाओ। नी के क्यों? के हूँ स्कूल को गयो तो हूँ, तू नी गयो तो तू लुक। के नहीं, मैं छुट्टी ली नी 7-8-10 दिनों री। गुरुजी मैं थोरो के मैं वहाँ दास जी मर गया। तो थे लुको जो तब आई, मैं लुक्यो क्या होसी बस है। वाह रे शेर बा, तू आ बात कह रहा, क्या बात कह रहा, छुट्टी दे कोई मास्टर। एक छोरो स्कूल पहुंच्यो 11 बजे, मास्टर कह्यो, 11 बजे है, स्कूल लागे 2-2 घंटा लेट। के पहला ऐसी तो हैंग कलेक्टर लाग गया। कह्यो थे करड़ा पटाओ बैठो, झेरो थे कहो तो खेत के ऊपर तो आ गयो, हमें कहीं न्याल कर दो, करो तो। भाई पहला जगह हैंग बालिश बण गया काई? के ना रे, अपर थे पटो जगह तो कोई को बणे, तो मोड़ा में के खेत तो जा रहा है कम से कम। हाँ, थे तो बस, ई कौम में कंजूसी, बी में कंजूसी, मास्टर जी के ना एक अलग प्रजाति है। चाहे वो जाति रो चारण होवे, चाहे भले बामण हो, कोई हो, एक शिक्षा भगवान जी ने कोई शिक्षा है, पैसा नहीं मांगणा तो नहीं मांगणा। एक 7-8 एक मास्टर आ गया, एक मास्टर मेहमान आया जणे, 8-10 दिन आ गया, हंसे में बोलो, रीस मत करियो ना। आ गया जणे, गुरुजी मैं जार के चाय करते 7-8 जणा, जणे घरूं कहो कि चीनी कोनी। अपर भगवान धर्म के फालतू बात नहीं करनी, चीनी कोनी हकीकत में, थे ले रहो फटाफट चाय करो, फीकी कर दे। तो फीकी करया पासे गोजो लागे के, अरे ओ छोड़ तू। आठ कोप में फीकी चाय घाल, टेबल माथे मेल गया कि भाई यहाँ है, जिके एक कोप चाय फीकी करी, म्हारे घर की आदत है। जिके रे हिस्से में फीकी चाय आई, बीरे घरे प्रोग्राम राखो काल चाय नाश्तो। बस हम कोई बोली कोनी के ना, म्हारे मीठी आई है। सब आज का पर फूटरा पी बना गया पर। आप ही कलाकारी है साहब, ये एड़ी बात साधारण बात को है नहीं, होशियारी चाहिए। होना चाहिए। भाई खेत जाओ तो हनुमान बाबा रो मंदिर देखियो के बाबा राम जी ने थां न्याल करिया, सीता जी ने न्याल करिया, तो हूँ थारे काई खेत खड़ा हूँ। मैं नहीं 5 रुपया देवो जिके हूँ है जो चौथी पांती थारा। जो कोई गेट फलसो खोलण लागो और का नीचे देखे 850 रुपया पड़िया। का गिण परा खुंजे में गाले के देवता ही बेटा, आप वाला पहली काटिया। भाई काट लिया, अभी हम बड़े मारो बाप दे। हनुमान बाबे ने विश्वास कोई ना, पर पहली कोई बात कोनी, खुला और चक्कर वीडियो आगो, मारे पहले खुला करा तो करतो, थोड़ा चार तो करतो, बस अब से थोड़ा है, मैं मोरे। बस से मतलब दुनिया थी होशियार होगी, बस देवता हमसे कोई है। 800 लख कोस बहतो सागर विनती ना सुणी, हाकड़ो हेकण हथाली जल समायो जोगणी। पछे तेमड़ो, पछे तेमड़े इने पहाड़ माथे हातों ही बहना पहुंची है, और बिन जगह वो तेमड़ो रहतो जिके राथल बाई जुको, वो भैंसे रूप में बीने कर दी पादरो। जण बठे भाई सागे हो मेरखो, बी कहो के मान जार कहो के, क्योंकि बी भैंसे ने मार मूर भक्षण करियो। ठीक है नी? नैण गुलाबी रेत रात, जिण मद पी मतवाळी। बा मद पीवे तो बीरे में क्षमता है तो, क्षमता हो तो भले पियो, कुण मना करे? पियां पछे पग टेके, पाणी में टेके जो, तो बस क्षमता कोनी रखो, मारी तो पहले ही, पग तो पहले ही डाढा पड़े, पछे बाळ ले, भले पी ले। पछे गड़बड़, भले पियो, मना कुण करे? इणमें क्षमता होणी चाहिए। मद पी मतवाळी, मद पी और पछे ते रक्तासुर ने मारियो, तो ब्रह्मा विष्णु महेश के धन्य हो, ऐसा मद पिए तो पीवे। मो कम से कम योग्यता तो होवे, क्षमता होवे, क्षमता होवे तो भोंग खाओ भला। नीचे मीराबाई के भोंग रे मेहंदी एक ही रंग रा, एक कण हाट विकाय। मेहंदी भाई रे हुरगी रासणी, मेहंदी तो सुरंगी रासणी, भोंग भाई लोगों ने हंसाय। गुणों री जोड़ी ना मिले तो रंग में रंग। अगर योग्यता हो तो भले पियो, कुण मना करे? अमर हो जाए। जणा पछे आदि शक्ति सातूं बहनों केवे के जा रे पेणे रा पीवड़ा, कणे खादो रे भैंसो? के मैं मां ने जार कहूं के भाई भैंसो भक्षण कर गई। चल नो आ गयो कि पेणे रे पीवड़ा, पेणे रे पीवड़ा शब्द निकलियो पछे पेणो। बहुधारी सावली बाबा ने कहे, बाबू निरंजन आवी, उत्तर दिशा सूं आवी, जोगी धर दिगणादो जाय। मार्ग बिचाळे आई ढाणी, जोगी सर लियो विश्राम, विश्राम लेण पलांद बनायो। वाह, वाह। गायां चमकी, देख जोगी ने गायां भिड़की, भिड़की बाछड़ियों री माय। काले रा खायोड़ा रे फकड़ा किने आयो? गाय दूज के लुगाई गंजे पिस्तूल होवे नी, और कुछ गायां चमका दे, तो भले बस कोई हो। काले रा खायोड़ा केवे जण बाबो तो रवाना हो गया। पछे गोमत जी हमें मिलिया, पगां पड़िया, मनाय जोगी ने पाछो लाया, धूणो लगायो बिचे गवाड़। डोकरे कहे के काले रा खायोड़ा, ओ मारो आवतो पण स्वागत होयो है। तो पुत्र तो थारो वेला, शॉर्ट में थाने कहूं, ये तो कथा लंबी है। काले रो कालो ही खावेला, क्योंकि मैं ही जाऊंला, मैं खुद आऊंला, क्योंकि पछे सेवा करी मेजर जी और गोमत जी ने संतान दीनी। डोकरे कहे, मारो आदर जको होयो नी, बड़ा बोल धणी ने साजे, जको बोल, ओ दुख तो लागू वेला, करिया कर्म कठे नहीं छूटे, 68 तीर्थ नावे। और डंड तो थाने मिलसी, जको मैं जन्म लेऊं, बेटो भी वेला, पछे संतान वेला, सबसे पहला भभूतो, तो भभूति हूँ प्रगट, नौ राखे भभूतो, पण विष खा पर और वो पाछो संसार छोड़ेला। क्योंकि वो मैं ही जाऊंला, संसार में जको महिमा करूंला, दुनिया रा दुख दूर करूंला, पण विष खाणे हूँ ज वो और डंड तो मैं देसूं, क्योंकि मारो आदर हो करियो है। साधु संत रो आदर यूं होवे कोई। बाकी तो बाबा जी ज्ञान के भाई मने है जको भिक्षा दे, बींदणी बारे आर के बाबा भिक्षा हासू जी घरे कोनी। पण हासू जी घरे कोनी भले ना वो, भिक्षा घालूं मैं ही कोनी। क्योंकि मारे घर में मारो हुसरे केड़ो केनी घालनी कोनी। तो मैं ही मारो घर है, मैं अठे री बहू हूँ जको, भिक्षा को घालूं नहीं। वाले कोनी कहे है, ठीक है। गाँव बाहर निकले, कोस है गयो, हासू हमें मिल गई, बाबा माल कर गया, कोई गाँ, थने कहीं घालियो कहे, बींदणी कहे, हूँ को घालूं नहीं। बींदणी कहे, गाँ, पाछो हाल। पाछो गेट अगला के बींदणी बारे, तू घरी धणण बण के कोई बेगी गया। तो काई करियो? माथे काई? कई ने कहो के भिक्षा घालूं कोनी। तू कुण घालण वाली होई? भिक्षा घालूं कोनी हूँ, अब हमें जाओ। बापड़े दो कोस गले में दिया। घर मारो, बार मारो, धणियाणी हूँ, काले आई है, आई है राज धणियाणी बण गई, भिक्षा घालूं कोनी हूँ, तू बाबे कहे रो ले मन, तू घाले कोनी, आई घाले कोनी, तो रह जागी जगह से। हाँ, तू उत्तर दे नाले कोनी, उत्तर दे हूँ। बोलो कर्णला मात की जय हो। जण के तेमड़ो हण हाक देवी, करी हाकल और दीनी मारा में जको फाड़ फेंक दी तेमड़े ने। बस ये डोकरी रो स्थान रो नाम बजियो तेमड़ा राय। इन चीजा में ठेठ तक सब चाले कि रक्षा कीजे माड रैणी, मही त्रिलोक की मंडणी, वंदना मठ दासोड़ी तू तेमड़ा धरणी धणी। ऐ जावड़ जी छंदे शरीर में तेमड़े ने मार बजिया तेमड़ा राय। सोंग नाम, सोंग केवे तलवार ने, सोंग यानी कि सिंहासन। जको दियो वे पर है विजराज ने, ये पछे सोंगिया राय बजिया, यानी कि भादरी राय, राव तणु ने है जको वरदान दियो, क्योंकि भाटिया रे विशेष आवड़ मां कुलदेवी बजिया। आवड़ तूठी भाटिया रे गीगाई गोड़ा, श्री बिरबल सिसोदिया रे करणी राठौड़ा। जणे है जको तनोट राय बजिया, हाँ आवड़ जी। वर दियो विजराज ने अमर चूड़ो दियो कि चूड़ो हाथ में रहे जितने हरावण वालो कोई कोनी। और चूड़ो विजराज ने के हाथ में राख जिते हार होवे कोनी, तो बोले कठे ही जाई, बी टाइम में संसार चारूं मेर लड़ो और झगड़ो, हणे भी आई छे, वोट जगह ज्यादा वो राज करे, बी टाइम में लड़ो और राज लेवो। और एकदम धर्म रो कार्य हो, यो कोनी भी कोई गलत हो, सीधो है, लड़ाई करो और गाँव छोड़ाओ, राज छोड़ाओ, देश छोड़ाओ। जणे विजराज बजाया और जी रे पगां पड़िया के मोहरो, संसार में चारूं मेर परमार लार लागोड़ा, और संसार सिस्टम होई छे, बी टाइम का धर्म रो कार्य होई छे के लोंट होवे जो लड़ो राज लेवे। जणे आवड़ जी कृपा करी के वर दीनो विजराज ने अमर चूड़ो कर आप, जीत्यो भाटी जंग के ताई प्रत्यक्ष तोरे प्रताप। ए मारी जूनोड़ी है जोगण धोरां री धरती में थारो थान। तेमड़े ने मारने रे बाद में पछे कहे सुबह रे पर भाई मेहर को जिके ने प्रभात रात री पोर वो पेणो पियो, पछे दिन उगण लागो जिके पहला है जो सात छवा बहनों कहो भाई गलत बोल गए ने पेणो पी गयो, अब क्या करो? जणे सूर्य भगवान ने कहे तो हनुमान जी रोक्या के आवड़ मां रोक्या। आवड़ जी लोवड़ी आडी दे परी रोक्या, बिण हाथवीं कड़ी में केवे। ते मड़ोहण हाक देवी, बहत मारग सिंह वाहनी। भ्रात महरख सराप बणियो, पीड़ निज डसियो फणी। धाय इमि कज बैन खोडल लाय बंधु जीवावणी। लोवड़ी मां, लोवड़ी निज हाथ आवड़, माथ निज ढकियो मणि। मणि केवे सूर्य ने, आपरी लोवड़ी में जो सूर्य ने ढकियो। और बस है खोडियार, छोटी बहन जी के तू ले इमरत ले जा, इमरत ले परी रा अमर लोक हूं। और बस है जो भाई ने जीवतो करियो और पछे आगे रवाना हो परार देवी पछे मारवाड़ में पधारिया। विशेषकर तनोट राय री महिमा, बिण टेम जैसलमेर पछे जैसल जी बसायो, बी टेम राव तणु तनोट राय विराजतो, जिण जगह राज करियो। और अठे आणे रे बाद में और भगवती पछे अगली कड़ी में मूल जी फरमावे, रावतसर तू डूंगर।